मैं नू कह रही हूँ, सुनते हो जी? सुनाओ जी। ओ मेरे हैंड पंप। बोल पाइप। मैं नू कह रही हूँ, सुनते हो? एक बात बताओ। हाँ। हमारी शादी के नू बताइए कितने साल हो लिए? तू ही बता दे। हमारी शादी के पूरे 1.5 साल हो गए, 1.5 साल। 1.5 साल? और? बच्चे तो तीन हैं। अजी वो तो कोई बात नहीं, को आपने प्यार प्रेम इतना दिया कि मैं भूल गई सालों को। अच्छा। पर नू बताओ। हाँ। कि आज तक हमारी शादी के पूरे 3 साल हो गए, हाँ। पर आज तक आप मुझे कहीं भी बाहर नहीं लेके गए घुमाने के लिए, ना किसी धाम पे। धाम पे? हाँ। बावली, रोज तन्ने गाम के मंदिर पे लेके नहीं जाता मैं। मैं गाम के मंदिर की बात नहीं कर रही हूँ, धामों की बात कर रही हूँ। वो भी धाम ही है। अरे सबसे बड़ा धाम बताऊं? हाँ। देखो मेरा पिताजी बैठे, उसके धोक मार ले, चारों तीरथ हो जाएंगे तेरे। तेरे पिताजी की धोक मार लूं? हाँ। देख, तेरे पिताजी की धोक तो मैं रोज मारूं। अच्छा। पर मैं चाहती हूँ कि मैं बाबा के दरबार में जाऊं। बाबा के दरबार में? जी। देख, बावली बात नहीं करा करते, खेत में चल, फसल की कटाई करेंगे। नहीं, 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 बिल्कुल भी नहीं। अब तो मैं सबसे पहले तो अमरनाथ जाना चाहती हूँ। अमरनाथ? जी, मेरे बहुत दिल से इच्छा है। इच्छा है? हाँ। बर्फ बहुत पड़े है, दब जाएगी किते। अच्छा। हाँ। दब जाऊंगी? ना जाऊं? ना। चलिए कोई बात नहीं, फिर चलो हरिद्वार चलते, गंगा जी में नहा के आएंगे। हरिद्वार, तन्ने वो गाना नहीं सुना, भोला ही बह गया गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? अगर गंगा को फेर गुस्सा आ गया, हाँ, और तेरा कुछ हो गया, मैं किसकी माँ तै माँ कहूंगा? देख लो जी, ना ले जाने के सौ बहाने। चलो ठीक है, हम वैष्णो देवी चलते हैं। वैष्णो देवी? हाँ। देख बावली, अभी किते नहीं जाऊंगी। खेत में चल, फसल की कटाई करेंगे, फसल बेच के जो पैसे आवेंगे, हाँ। उन ते फिर चलेंगे। हेलो। हाँ। एक बात बता। अच्छा तुम बताओ जी, मेरी खेत में जाने की उम्र है अभी? नहीं ना? अगला भी मेरे तो खेलने कूदने के दिन है। हम खेलण कूदण के दिन तेरे बालकां के हैं, तीन बालकां की माँ है तू। मैं नू कह रही हूँ, मैं बाबा के दरबार में जाना चाहती हूँ, माँ के दरबार में, और आप मुझे लेके जाओगे? बिल्कुल। ना लेके जाऊँ। खेत में तेरी माँ जाएगी तो क्यों बैठी? भाई वाह, माँ की वो कागली भी दिखगी भीतर की। आज तो तेरी माँ भी बिल्कुल तेरे से मैच कर रही है। अच्छा। देख, तेरी शक्ल, तेरी माँ की शक्ल एक जैसी बिल्कुल। जी बाबा साहब जी, बाबा श्यामदास जी। बाबा श्यामदास जी 100 रुपए देते इस भजन पे खुश होकर। धन्यवाद। शुरू होने से पहले बहुत बहुत धन्यवाद। आप मुझे लेके नहीं जाओगे? ना। क्यों माँ? मेरी माँ, ओ मेरी सासू माँ लेके जाएगी, तू जा खेत में काम करने के लिए। ना, ताई के हाथ पैर काम नहीं करते माँ के। ताई। देख, माँ ने भी ताई कह रहा है। देख लो जी, आजकल का जमाना। रोज नई नई माँ बना दे, दिमाग तो निकल जाए। अच्छा। हाँ। मतलब आप लेके नहीं जाओगी मुझे माँ के दरबार में? नहीं। नहीं, बिल्कुल जाऊंगी मैं। ना। सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माँ की धोक लगा। के आजा गोरी, के आजा गोरी चाल खेत में। ना, ना। के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे खेत में, चाल खेत में, खेत में, चाल खेत में, खेत में, चाल खेत में, खेत में, चाल खेत में। और आदरणीय हमारे सूबे प्रधान जी लाछीपुर से 100 रुपए देते हैं। प्रधान जी का बार बार धन्यवाद। किस लिए? धाम पे जाने के लिए दे रहे हैं क्या? नहीं, नहीं, नहीं। फिर? ये चौधरी साहब कमजोर है, इसको दूध पिला दे 100 रुपया का। अच्छा। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। ओ मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। भीड़ भड़ाका भारी। अच्छा। और भीड़ में इसे इसे पावेंगे बाप बूटी लाए। अच्छा। और तंग कर देंगे तने। तंग कर देंगे। उड़े भीड़ भड़ाका भारी। अच्छा। मेले में रह जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी। मेले में रह जा प्यारी। चटक मेरे लग री से, चटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगा। हेलो, अमरीक सिंह गिद्दू वो 100 रुपए देते हैं और हमारे आदरणीय राम सिंह जी नोएडा वाले वो 500 रुपए देते हैं। आप उनको तालियां बजा के दिखा दो, जोरदार तालियां बजा के। ये बिल्कुल मेरे लिए दे रहे होंगे। ना, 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 ये मन्ने दे रहे हैं। किस लिए? मुझे नू दे रहे हैं ये। अब भाई एक काम करिए। के? अगर तेरे पास पैसे नहीं है ना, हाँ। तो इन्हें ले और लेके हाँ। खेत की फसल का जो बीज है, हाँ। वो लिया और फसल बो दे। ये इसलिए नहीं दे रहे। और? इसलिए दे रहे हैं, तेरे पास अगर पैसा धेला ना हो, तो ये ले पैसे ले और अपनी बहू को घुमा के ले आ बाहर। हम भाई 100 रुपए में घूमा जा रहा है। अच्छा, धीरे धीरे इकट्ठे हो जाएंगे। अच्छा। सभी हेल्प कर देते हैं। तो एक काम कर। हाँ। तू उगाई शुरू कर दे पहले तो। अच्छा, मैं उगाई शुरू करूँ? हाँ। ये काम थारा है। मेरा है। और? जाना तन्ने है कि मन्ने? मन्ने जाना है। बस तो तू कर शुरू। अच्छा, मतलब तेरे धोरे पैसे नहीं है? ना। जेब दिखाइए। जेब पाट रही है। तो पैसे कहोगे? तेरी माँ ने निकाले होंगे इसने। यो बैठी, दाब ली। सुन मेरी बात। मैं जब ते ब्याह के आई, सुन मेरी बात। सुना। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मतलब तू जब ते ब्याह के आई, तेरी करता नहीं सुनाई। मेरी तो बात मानता ही नहीं। और किसकी? सारी बात इस धापू की माने, धापू की। इसकी मानूं? और? बावली, माँ बापों की तो बात माननी भी चाहिए इसमें। थोड़ी बहुत बहू की भी माननी चाहिए। बहू की? हाँ। तेरी बता के मानूं मैं? मैं नू कह रही हूँ, मन्ने लेके चल बाबा के दरबार में। लेके चलूं? हाँ। और मैया के दरबार में चली जाओ बेटी। अच्छा। हाँ। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। और अगले वाली लाइन में जो बताऊं, अगर बढ़िया लगे तो एक बार ताली तो समर्थन कर दोगे जी? एक बार फिर बता। अच्छा। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की के? माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बधाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बधाई। गुरुजी, बंद करो। आपके कहने का मतलब क्या है कि मैं आपके माँ बाप की सेवा नहीं करती? बिल्कुल नहीं करती। पूछ अपने पिताजी से, मैं कितनी सेवा करती हूँ। कौन सा है पिताजी? अच्छा, वो है अभी। ये लो जी, देख लो जी, आजकल की औलाद अपने पिताजी का नाम ही भूल गया, शक्ल ही भूल गया। अच्छा, लो बताओ, ये सेवा करे की? करे। देख, भाई देख, तेरे पिताजी की कितनी सेवा करूं, देख कैसे सॉलिड बॉडी बना रखी, सॉलिड बॉडी तेरे पिताजी की। देख, कितनी डांडी वांडी बना के कितने चिकने हो रहे हैं। नाक कटवा दी, सुन मेरी बात। हाँ। चल, पिताजी तेरे फेवर में होते हैं, लेकिन माँ साची बोली है। तन्ने देख ले, मौनी बाबा की कसम है, जो झूठ बोली तो। न्यू बता, ये सेवा करे है? हाँ। देखा, अब तू इधर आजा, आजा, अब मैं तेरी सेवा बताऊं कैसे हो, इधर आ। जुल्म हो गए। हाँ। अच्छा, डेका साहब, अब तुझे बताऊंगी मैं। अब बोलो, क्या करोगे? हाँ। चल ठीक है, सुन। तू जब से ब्याह के आई, तूने ठुमके खूब लगाई। देख ले। भाई वाह, ओहो। तेरी बेबे भी ऐसी है, नहीं मेरी ननद, देख किसी बेबे ना, चल माँ बाप की सेवा तू करे है, मन्नै मान ली। हाँ। लेकिन यो देख जेठ जी बैठा। नू बता इसकी सेवा करी है कितना? इसकी भी सेवा करूं। सुन। नाट जी, देख, सबने पता है तू ना गलत शिक्षा दे रहा है अपनी। गलत शिक्षा नहीं, बताओ, सेवा करे है? बिल्कुल नहीं भाई। चलो, एक तो वोट बण्या मेरा। देख मेरी माँ, और मेरी माँ। देख। हंस दे ताई एक बार। आइए गुरु जी। One, two, three. सेवा कर ले, हाँ। यो सब ते बड़ी बताई। सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। मुराद पूरी हो जाएगी। मुराद पूरी हो जाएगी जो गुरु की सेवा कर ले। और 100 रुपए सूबे प्रधान जी लाचीपुर से, 100 रुपए हमारे कुंडू, विक्रांत कुंडू, और 100 रुपए हरी मिर्च की माँ शिमला मिर्च। गुथ मत जाइए, पहलवानी भी करी माँ ने। और 500 रुपए उत्तम नगर परिवार की तरफ से आए। एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली। मैं आपसे आखिरी बार पूछती हूँ, आप मुझे माँ के दरबार में लेके जाओगे, नहीं लेके जाओगे? ना। मुझे माँ के दरबार में लेके जाओगे, नहीं लेके जाओगे? ना। माँ के दरबार में लेके चलो पिया जी, नहीं तो मैं रो दूंगी। ना रोवे ना, तू रोवे है ना, हाँ। जब मेरा भी जी कच्चा कच्चा होवे है। अच्छा, देखो, तुम कहो तो मैं थारे पैर पकड़ लूं, जब लेके चलोगे, अगर तुम गुस्सा हो रहे हो मेरे ते। पैर? हाँ। पकड़ ले। फिर लेके चलोगे माँ के दरबार में? ना, फिर लेके जाऊं ना जाऊं, पकड़ ले पैर। पकड़ लूं फिर? हाँ। पकड़, फिर लेके चलोगे पक्का? पकड़ती क्यों ना तू? पहले मेरी कसम खा दो। ना, कसम नहीं खाता, पैर पकड़ पहले। पकड़ लूं? पकड़ ले। देख मेरी, देख जीर तेरी बेबे बैठी है, नू कह रही बेइज्जती मत करवाना। बेइज्जती? हाँ। पैर पकड़, फिर बताऊंगा। पकड़ लूं? पकड़ ले। पकड़ लूं? हाँ, पहले मेरी कसम खा तू। ना, कसम नहीं खाता। हाँ। मैं खाया ही नहीं करता कसम। ना, इब तो खानी पड़ेगी तन्ने। अच्छा। चल, तू अपनी माँ की खा। अच्छा, माँ की खाऊं? हाँ। माँ बेचारी वैसे ही राशन कार्ड पे सांस ले रही है। अच्छा। हाँ। मतलब, तू मेरी खा जाएगा? ना, कोई से की नहीं खाऊं। पैर पकड़ लूं जब लेके चलेगा? हाँ। पकड़ लूं? पकड़ ले। पकड़ती क्यों ना तू? सुन, मुझे भी अभी बिल्कुल तेरे पे विश्वास नहीं, मैं तेरे पैर पकड़ लूं, तू मुझे लेके भी जा। अगर तू मुझे लेके नहीं जाएगा तो अपन किसी और के साथ चला जाएगा। किसी और के साथ चला जाएगा? किसी और के साथ चला जाएगा। अच्छा, अपने भाई गैल जाती होगी। ओए! भाई गैल क्यों जाऊंगी? और किस गैल, फूफा गैल जागी? नहीं जी। अपने जेठ ने ले जा। नहीं जी। इसका मन्ने कोई खतरा नहीं। अच्छा। यो बेचारा पानी वाला सांप नहीं होता। अच्छा। डरावे है बस, करता कुछ नहीं। अच्छा, हाँ, मतलब मैं जेठ गेल चले जाऊं? चली जा। जेठ जी के गेल भी नहीं जाऊंगी। तो? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और के साथ? जी। खोल के बता किसके साथ जाएगा? तो सुन मेरी बात। तो सुने। अरे। मैया के दर पे जाओ। इधर आ। आ गया। इधर। आ गया। अब सुन, मैं कहाँ जाऊंगी? कित जाएगी? पहले दूर हट, कती तू मुझे पकड़ ले। देख लिए। हटी। तू भी गिर जाएगा। मेरा देवर। पक्का देवर है मेरा, नू मत ना जानिए। भाभी को आते ही हाथ पकड़ के खींच के लेके फोटो खिंचाने के लिए, है ना? सबूत है मेरे धोरे भी। अच्छी बात है, हाँ। होना भी चाहिए देवर। जी। पर के इसके साथ जाइए ना तू। क्यों? ना, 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 फिर तेरे दर्शन नहीं हो पाओगे ठीक से। दर्शन बढ़िया होंगे ना? हाँ, दर्शन भी करा के लाएंगे और हम घूम के भी आएंगे। घूम के ना, और रास्ते में साइकिल ही तोड़े पाओगा कि नहीं? अच्छा। हाँ। मेरा छोटा देवर, सुन ले, ये गोलू मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। ये गोलू मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। घेवर है। हाँ। तेरी जीभ चटोरी होगी। Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। No compromises, थप्पड़ ही थप्पड़। क्या कह रहा है तू? हाँ। क्या कह रहा है तू? थप्पड़ ही थप्पड़। मैं भूल जाऊंगी कि मैं तेरे लिए कोई व्रत वर्त भी रखे करवा चौथ के। भूल जाएगी? हाँ। भाई जय हो, बोल करवा चौथ माता की। अच्छा, आप मुझ पे हाथ उठाओगे? हाथ? हाँ। लठ ठा दूंगा। अच्छा। हाँ। मुझ पे लठ ठाएगा? हाँ। ठीक है। तीन गिनूंगा, इतना छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूंगा। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। ये गोलू मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। ये गोलू मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, अच्छा। मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे फेवर।